सभी श्रोताओं को मेरा राम राम सा। राम ही राम सा। निवण प्रणाम, जय माता जी री, जय श्री कृष्णा। हाँ सा। तो हरीश जी, आज आपने कहानी सुनावां। हमें राव जी। ज्ञान रूपी बहुत बढ़िया। हाँ सा। तो देवो हुंकारा और कहानी शुरू करां। सुनाओ सा। तो कांई हुयो सा। हमें जी। के एक हकनाक सिंह जी ठाकर साहब हा। हाँ। ठाकर साहब रे कोई बात री कमी कोनी। कोनी ही। राजपाट करे। हाँ सा। ठाकर साहब रे के बतावे के दो लड़का हा। हाँ राव जी। दो राजकंवर। हाँ। अब वे राजकंवर आज का राजकुमार एक तो पनायोड़ा। हाँ। एक पनायोड़ा कोनी। कोनी, हाँ। अब वे दोनों ही के हिलमिल न रेवे। रेवे है। खाणो जीमे तो दोनों ही भाई भेळो जीमे। जीमे। अब हरीश जी यां करता करता कांई है, छोटकिया राजकुमार हा। हाँ सा। जको ई आपरी भोजाई रो मान राखे। राखे। काम बोलावे तो काम करे। हाँ। मना करे को नी। भोजाई भी एड़ा के भाई देवर रो लाड राखे। राखे। के भाई आपणो देवर है और लाड प्यार राखां तो घर में प्रेम भाव रेवे, सब हिलमिल रेवे, जण अच्छो लागे। हाँ, लागे। तो अबे कांई के दोनों ही राजकुमार बैठा। हाँ। दोनों ही राजकुमार बैठा जण वा पाणी पिलावे। पिलावे है। दोनों ही हाथां में लोटा लियोड़ा। हाँ। एन आपरा घरवाला ने और देवर ने। हाँ सा। जीवणा हाथ ऊं तो लोटो झिलायो देवर ने। देवर ने। डावा हाथ ऊं लोटो झिलायो आपरा घरवाला। हाँ, झिलायो है। बठे हरीश जी कोई पाड़ोस रे मायने पाड़ोसी रेवे। हाँ सा। पाड़ोसण के पाणी रा लोटा झिलावता देखिया। देखिया है। देखिया, बा विचार करियो रे, आपरा घरवाला ने तो लोटो झिलावे डावा ऊं। डावा ऊं है। ए देवर ने झिलावे जीवणो। जीवणा हाथ। आपां मिले जणे केवां। हाँ, पूछां तो सही। के भाई स्त्री रो ओ धर्म नी है वे, पतिव्रता ने पति है वे, जिकने जीवणो पिलाणो चाहिए। हाँ, पर सही जे। डावा ऊं दूसरा ने पिलाणो। हाँ। तो हरीश जी वा हमेशा पाणी पिलावती। हाँ सा। जण जीवणो देवर ने पाणी पाती। पिलावे है। डावा ऊं आपरा पति ने पाणी कोनी पावे। अबे यां करे हरीश जी तो वा पड़ोसण रे बात पेट में माई को कोनी माई। क्यों मिले तो आपां केवां। हाँ, केवां ही। एक दिन रो समाज हो गयो, बारे पधारिया, पड़ोसणी बारे आई। हाँ, आई। पड़ोसण हथायां करी। करी है। हथायां करन कियो ए राजकुमारी, एन आप आपरा पति ने पाणी पिलाओ। हाँ। पाणी भले ही पिलाओ, पण विधि ऊं पिलाओ। हाँ, विधिवत रूप। यो केड़ी विधि? यो विधि एड़ी है कि आप हमेशा पाणी पिलाओ। हाँ। देवर ने पिलाओ जीवणा हाथूं। जीवणो। लोटो पकड़ाओ। हाँ। एन पति ने पकड़ाओ लोटो डावा ऊं। डावा हाथूं। ओ आपरो धर्म कोनी। कोनी है। आज हूँ आप पाणी पिलावो दोनों थारे पति ने देवर ने। हाँ। तो डावा हाथ वालो लोटो पकड़ाणो थारे देवर ने। देवर ने। जीवणा वालो पकड़ावो आपरा पति ने। हाँ, पति देव जी ने। पतिव्रता नारी रो धर्म है, इयां आप करो। करो। कैसा माने तो ज्ञान कोनी, टाबर हां। हाँ, ये तो ध्यान कोनी। अब पाणी पिलावां जणे ध्यान राख। हाँ, ध्यान कर। भूल बंसी पिलावां को नहीं। अबे हरीश जी यां करे, अने एक दिन समा जोग पियो, दोनों भाई बैठा कुर्सियां ढालिया। हाँ, दोनों। अन राजकुमार कह्यो, ए भोजाई, पाणी पिलाओ। हाँ। दोनों ही हाथां में लोटा ले भोजाई साहब पधारे। पधारिया है। धीरे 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 आए। अन के भोजाई साहब ने बा पड़ोसण वाली बात याद है। आई है दिमाग में। जीवणा हाथ आळो लोटो पतिदेव सामी करियो। करियो है। डावा वाळो देवर सामी करियो। हाँ, करियो। देवर कियो, भाभी, इरो काई मतलब है? हाँ, वो आप एकदम म्हारा जीवणा हाथ आळो लोटो भाई ने दियो। दियो। अन मने डावो पिलायो। हाँ। कियो देवर जी, इमें कोई बड़ी बात कोनी। कोनी है। अन मैं म्हारा पति ने जीवणो हाथ लोटो झिला दियो। देवर के भोजाई साहब, अब पाणी पियां जण जीवणा हाथूं पियां। हाँ, नहीं तो कोनी पियां। डावा हाथूं पाणी पियां को नहीं। भोजाई मसकरी करी। हाँ, करी। कियो देवर जी, जीवणा हाथूं पाणी पियो तो सात समुंदरा पार है फुलवंती राजकुमारी। हाँ। बिने परणीजन लावो अन बिरे हाथूं पाणी पियो। अबे हरीश जी, तो राजकुमार बा रीस कर ली। करी है मन में। कियो अब तो भोजाई पाणी पीवां जण फुलवंती रो हाथ रो ही पी। हाँ, बिना हाथ रो। नितर भोजाई पाछो मुंडो ही बतावां को नहीं। अबे हरीश जी, रीस कर भाई मना करे रे भाई, या तो स्त्री है। हाँ। अन कह दियो तो इमें कीं तकलीफ कोनी। कोनी है। अन मैं तू कहतो तो माफी मंगवा ही दूं। हाँ। कियो नहीं भाई, भोजाई को माफी मंगवाने की जरूरत कोनी। अब तो पाणी तो फुलवंती रो हाथ रो ही पीवां। बढ़िया घोड़ो ले, घोड़ा माथे सवार है, अने हरीश जी रवाने होगा है। अड़गड़ा पड़गड़ा, अड़गड़ा पड़गड़ा, अड़गड़ा पड़गड़ा घोड़ा माथे चाले। हाँ, चाले। अब चालता चालता जावे सात समुद्र हरीश जी। हाँ। तो सात समुद्र पार करनो कोई मामूली चीज थोड़ी है। कोनी है। सात समुद्रा पार बठे एक नगरी, बी नगरी रो राजा, बीरे फुलवंती बा राजकुमारी। हाँ, बिंगी। अबे बठे पोरा लागे। और हरीश जी, के सात समुद्र रे पास जातो रियो है। अब समुद्र कने जान विचार करे रे, अब समुद्र तो पार कियां होवे? एक पार करां, दो करां, तीन करां, सात समुद्रां तो जाईजे को नहीं। पण पाछा नी चालां। भोजाई आळो मेणो है, पाणी में डूब मरां। ए लावां तो फुलवंती नार लावां। अबे बठे बैठा बैठा हरीश जी, एक पेड़ रे माथे हंसो और हंसली बैठा। हाँ। बे बठे समुद्र में चुगो करे, हंसा मोती चुगे। हाँ। बठे के हंसली ब्यायोड़ी। हाँ, ब्यायोड़ी बठे। अबे हंसो न हंसली के चुगो चुगने गियोड़ा। गिया है। बी पेड़ रे हेठे ओ राजकुमार बैठो। बैठा। घोड़ा ने बांध दियो। हाँ। अन आपरो बैठ गियो आराम। बैठा हरीश जी, बठे कोई एक सांप आयो। हाँ। सर्प। आयो। सर्प आयो जको धीरे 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 आयो। अन कियो रे हंसा हंसली कोनी। कोनी है घरां। अन जेड़े आपां बिचे ने मार देवां। वो पेड़ रे माथे सर्प चढ़ने लागो। हाँ। अन राजकुमार विचार करियो रे, हंसा हंसली रा बिचिया चूं चूं करे, सर्प है जको मार देही। नी हवे तो आपां इण सर्प ने मार देवां। बो पूगो जको हरीश जी राजकुमार करे तलवार ही, खट में नूं बारे काढ़ दो टुकड़ा कर दिया है सर्प रा। सरप खट तड़ाच खा नीचो पड़ गियो। श्याम हुई। हाँ। हंसो हंसली पाछा आया। हाँ, आया। पाछा आया। चुगो देवे। हाँ। चुगो देवे न विचार करियो। माँ ने पिता ने कह्यो, माताजी पिताजी, म्हारी आज मौत ही। हाँ, मौत आयोड़ी। सर्प आवतो म्हाने मारने। हाँ। एक अठे कोई भगत आयोड़ो। हाँ। वो म्हारी जान बचाई। हाँ। जको बीने पूछो कांई काम आया है, रात पड़े। हाँ। हंसो हंसली पूछे, ए सा, आपरो किसो गांव है न कठा रा हो? हाँ, कठूं आया? कियो सा, मैं फलाणी फलाणी नगरी है, हकनाक सिंह जी म्हारो पिता रो नाम है। हाँ। और मैं बांरो राजकुमार में लड़को। लड़को। मैं सात समुद्र पार फुलवंती राजकुमारी है जिकनूं मिलने जाऊं। जाऊं हूँ। हंसो हंसली कियो, सात समुद्रां थानूं जाईजे को नहीं। जाईजे कोनी तो मैं पाछो घरां जाऊं को नहीं। आप म्हाणे माथे उपकार करियो, म्हारा बच्चा ने बचाया। बचा लिया। तो ओ एहसान भूलीजे को नहीं। मैं आपरी मदद करां। हाँ। मैं आपने सात समुद्र पार लंघा देवां। फुलवंती नार ऊं आप मिल, दिन में रेवो चाहे रात में रेवो, मैं पाछा आपने अठे लियावां, अन आप बठे रात में रेवो तो कोई बात नहीं, दिन में रेवो तो बात कोनी है। तो आज री रात तो म्हारे कने ठहरो। हाँ, अठे रुको। मैं सुबह उड़ान भरां जको मैं आपने पहुंचा देवां। अब तो रात पड़ गई। हाँ। अबे हरीश जी, सुबह पो फाटी, पगड़ा भया, जागी जिया जूण, उठो राजा भोज रा, देवो चिड़िया ने चूण। चूण। राजकुमारी नींद लेन खड़ो हुयो। हुआ है। खड़ो हुयो न हंसली हंस ने कियो, रे पति देव, ई आदमी री मदद करो। हाँ। अन आपने सात समुंदर, इण माथे बाण, आपरी पीठ माथे, अन सात समुंदर पहुंचा। हाँ, पार कराओ। फुलवंती हूँ मिला, अन पाछा लाणा। हाँ। कियो, कोई बात नहीं। हाँ। अबे हंसो आन कियो, आप घोड़ा ने तो बांध दो। हाँ, बांध दो। घोड़ो बांधो तो या खुल्लो छोड़ो तो खुल्लो चरे। हाँ। घोड़ा री आपरे की दिक्कत है को नहीं। मैं आपने पीठ माथे बिराजो, जको सात समुद्र ले जावां। अबे हरीश जी, बैठ पीठ माथे, उड़ान भरी है हंस, अन रवाने हो गया है। ले जान सात समुद्र के बठे नगरी ही राजा री, बी नगरी में छोड़ दिया है। राजा री नगरी में छोड़िया। अब वा राजकुमारी के बाग बगीचा में घूमने आई। हाँ। ओ राजकुमारी बठे बाग में जातो रियो है। हंस कियो, आप मिलिया बाद में, पाछो अठे पधारजो, मैं पाछा आपने ले चालो। बाग बगीचा में वो राजकुमार, हाँ। बीरूं मुलाकात करी। करी है। मुलाकात करी न कियो, बाग बगीचा में अठे मना है। हाँ सा। मर्द री। अन म्हारा पिता ने पतो चाल गो। हाँ। तो आपने खत्म कर दे। देही। और राजकुमार कियो, हे फुलवंती, मरणो एकर है। हाँ। कोई दो बार मरे को नहीं। मने म्हारी भोजाई मेणो दियो के पाणी पियो जणे फुलवंती राजकुमारी रे हाथ रो पाणी पियो। आ राजकुमारी कियो, अठे कई राजकुमार आयगा न कई पाछा गया को नहीं, अठे रहेगा। ओ कियो, जणे मने ही रहणो है। हाँ। कियो, मैं प्रण कर लियो। हाँ। आपरे साथ में परणीजे। हाँ। आ विचार करियो रे राजकुमार है तो घर घराणा रो। हाँ, दिखे। नी हेवे तो ईरो रेजा परण एन आपां ईरे साथ में शादी कर लेवां। अबे हरीश जी यां करे तो शादी करणी विने हाथ कोनी। कोनी ही। पिता शादी करे नी करे। हाँ। ओ बठे हरीश जी के बीरो आणो जाणो हुगो। हुगो है। हंस पहुंचावे, एन वो दिन में रेवे बाग बगीचा में, एन पाछो आ जावे। इयां करता करता के खासा 4-6 महीना हो गया है। 4-6 महीना हिया एन बारे भोजई ही। एक दिन के भोजई के बाग बगीचा में बाने फुलवंती ने एन बिने राजकुमार ने देख लिया। आ देखिया ना विचार करियो रे नणद बाई जी रे बठे कुण कांई आवे? हाँ। इरो पतो कर। करां। नणद बाई जी शाम रा आया पाछा घरां बाग मूं। हाँ। कियो बाई जी, सौ ही गुना माफ है। नणद बाई जी, आपरे बाग रे मांयने मर्द कुण आवे? हाँ। कियो सा, कोई नी आवे। कियो नहीं, मैं महल रे ऊपरों चढ़िया, महल माथूं देखिया जको मैं मर्द ने देखिया। देखिया, हाँ। अबे यूं कर बे मना करे, एन बा भोजई ही जको आपरे पूरा परिवार ने के दियो। अबे परिवार रा ने ध्यान राखे। हाँ, ध्यान करे। के भाई वो कण आवे, बिना हिसाब गैर मर्द। हाँ। इने पकड़ो। पकड़ लो। अबे हरीश जी यां कर पोरादार ने कियोड़ो, एन अड़नू के वो हंस रे माथे सवारी कर, एन आयो। हाँ, पधारियो है। आया न बाग बगीचा में पोरो लागे। हाँ। एन हरीश जी बिने राजकुमार ने पकड़ लियो। राजकुमार ने पकड़ परान लेगा। हाँ, लेगा। वो हंस हो जको बड़ो होशियार। हाँ, चालाक हो। हंस बाई जी ने जान पूछ्यो, यो बाई जी, अबे म्हारे राजकुमार ने तो कीं न कीं सजा दे। दे ही। आपरे मन रे मांय कांई है, आपने साथ में परणीजणो है कोनी? हाँ, बा बताओ। कियो पहली बात तो बचे कोनी। हाँ। एन जे भाई हंस ओ बच जाई तो मैं इरे साथ में शादी कर लेवां। कियो बाई जी, शादी तो कांई ठा होवे नी होवे, मैं कहूं ज्यूं करो, जण मैं थाने पार कर देवां। कियो कियां? कियो कियां कांई, इने तो ऑर्डर दे फांसी रो। हाँ, दे। मैं एक झाड़का माथे बैठो रहे। हाँ। इने मान लो फांसी देई, जण केई भाई कोई मिलणो है, जण ओ केई 5 मिनट री मने छूट देवो। जण बाई जी, मैं बिने पीठ माथे बाण उड़ाण भरूं जको मैं आपरे महलां में आय जाऊं। महलां रे मांयनू आपने तैयार रहणो है, म्हारी पीठ माथे बैठ, मैं दोनां ने ले जाऊं। कियो ठीक। बच जाई भाई हंस, जण तो चाल जावां। अबे हरीश जी ने राजकुमार ने ऑर्डर दियो, राजा कियो भाई जाओ रे जलालां, फांसी दे दो। हाँ। जलाल तैयार बैठा। हाँ, उडीके। ले जावे फांसी पर। हाँ। तो फांसी रो कांई है नेम है। हाँ। अंत समय में के भाई कोई किसी हूँ मिलणो हुवे तो 5 मिनट री छूट करिया करे। हाँ, आखिरी इच्छा पूरी करे। आखिरी इच्छा। हाँ। बोलियो रे राजकुमार बोल, किरूं कांई मिलणो है? हाँ। अबे बठे हरीश जी के आंबा रो पेड़ लागोड़ो। हाँ, लागोड़ो। बीरे माथे वो हंस बैठो। बैठो। राजकुमार ने अडीके। हाँ। कियो जलालां, मने छूट करो, जण मैं हामी एक झाड़ लागोड़ो आंबा रो। हाँ। बे आंबा रे पेड़ माथे चढ़ूं, एन एक आंबो खान मैं पाछो आ जाऊं। एक कियो रे वो जाळ नेड़ो ही है, कियो सा छूट है, जाओ आप। हाँ, जाओ भले। पाछा बेगा आओ। हवे हरीश जी यां कर न बो आपरे खट उतर एन बिने आंबा रे झाड़ रे माथे चढ़ गियो है। रणधन जी कियो नावणा जणा बधावणा। हाँ, टेम माथे। कियो नावां कियां, परण करियोड़ो है, फुलवंती नार ऊं परणीजणो। हाँ। अबे घरे जावां तो ही मुंडो बताओ जड़ हाँ को नी। घरे काई केवां भोजाई ने। हाँ। कियो, मैं फुलवंती ऊं बात करियोड़ी है, बीने ही ले ले। हाँ, बीने ही सागे। कियो, जणे तो मैं हंसाल जाऊं। हंसमान उड़ान भरी जको खट जान मेलां में उतर गिया हा दोनों। आगे के फुलवंती नार तैयार होयोड़ी बैठी। हाँ। कियो बाई जी बैठो हटके। हाँ, टेम माथे बैठो। एन कोई देख ले। हाँ। बाई जी बैठ गिया। बाई जी बैठ हरीश जी खट के धीरे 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 के जावे। हाँ। अबे के वठे अच्छी तरह लिजान बो हंस दोनों ने उतार दिया है। दोनों ने उतारिया। एन कियो वा रे हंसा, वा रे हंस, भगवान थारो भलो करे। हाँ। कियो नहीं नहीं, भलो री बात कोनी, आप मारे माथे उपकार करियो। करियो बड़ो। मारा बच्चा ने बचाया। हाँ। अब बा कई एक उड़ान भरणा रे कारण हूँ बा कई हवा लागी बिने फुलवंती रे। हाँ। बिने सर्दी लागी। लागी। बा कियो रे हंसा, सर्दी लागे, अब सर्दी मिटे को नहीं। एन सर्दी मेटो। हाँ। अब हरीश जी बाने पहाड़ा रे मायने उतारिया, ऊंचो पहाड़ो, बठे भाखरी माथे। हाँ। हंस कियो जण मैं जाऊं। हाँ। मैं आपरे अग्नि लेन जाऊं। अबे यां कर हरीश जी हंस तो जावे अग्नि लेवण ने। हाँ। ए दोनों ही बठे इंतजार करे है। इंतजार करे, अब कठे को शमशान रे मायने कोई मुर्दो बळतो। हाँ। ओ बठूं जळती लकड़ी ले, एन पंजा में घाल, एन उड़ान भर लेवी। बो कई हरीश जी, बो जळती आग रो ठूंठियो बो एकदम हवा में लगणो हरू हो गियो हो। एन बिना हंस रा के पांखड़ा बळना शुरू हो गिया धीरे धीरे। पांखड़ा बळे जणा हरीश जी कहूं बा झीले। हाँ। एन खट बा लकड़ी नीची पड़गी। पण पांखड़ा बळ गिया। पांखड़ा बळिया जको एकदम बो कई घाई लेगो, जको कुआ में पड़ गियो। अब वो कुआ रे मांय बैठो। हाँ। कियो रे आपणो वादो करियोड़ो निभियो को नहीं। काई देर फुलवंती एन दोनों बाट जोई। जोई। बाट जोई तो हरीश जी आवता देखिया को नहीं। एन विचार करियो रे कोई हंस में अबकी पड़ गिवी है। अबे हरीश जी दोनों ही अच्छी तरह के जावे। हाँ। जाता जाता हरीश जी आगे एक नदी आयगी। हाँ। नदी आई जणे कियो रे नदी पार करां कियां। हाँ। जणे राजकुमार के लकड़ी री छोटी सी, एक आदमी बेवे जिती एक सी लकड़ियां री नाव बणा दीवी है। विचार करियो फुलवंती कियो एक जणो जावां एन एक लारे रे जाऊं। एक और बणाओ। हाँ। जण के एक और न्याव बणा दीवी है। बा कियो इने जोड़ो। हाँ। जको आपां दोनों ही जोड़े बैठां ने जोड़े बठे आगे पार हो जावां। अबे हरीश जी के वो बठे लकड़ियां जोड़। हाँ। एन आपरे दो जणा बैठे जिती न्याव बणा दीवी है। अबे न्याव बणा, बिने न्याव रे में तिरे। हाँ। तिरता तिरता आधे ठे आया। आया। एन हरीश जी बा न्याव ही जिको बीचों खुल गिवी। अबे वो राजकुमार अलग एन राजकुमारी अलग होईगा। हाँ। अबे तिरता तिरता के अलग अलग फंटगा जको आने छेटी पड़ गिवी दोनों। बिछड़गा। हाँ। अब आने आ पतो नी है कि भाई फुलवंती कड़ने गिवी, फुलवंती ने पतो नी कि राजकुमार कड़ने गया। अबे यां धीरे धीरे चाले, चालता चालता है किनारे गिया। हाँ। किनारे गिया ना राजकुमारी के बारे आई। हाँ। बारे आई तो बी नगरी रो के राजकुमार। हाँ सा। राजा रो लड़को। हाँ। बी लड़की ने देखी। देखी। लड़की ने देखी ने विचार करियो रे एकाएक लड़की है, कोई केवणियो कोई है को नी। पूछताछ करां के भाई तू कठा री है अन कुण कांई है। और राजकुमार घोड़ा माथे उतर बी लड़की ने पूछे के राजकुमारी, थारो किसो ठिकाणो है, कठा री रेवण आळी? हाँ, कठा री है। अन अठे आई कियां? हाँ। आ राजकुमारी फुलवंती कियो, मने राजकुमार हो जको लायो। लायो है अठे। म्हे दोनूं जणा पिछड़ गिया। शादी तो मैं बीरे साथ में माळा बिने फेराई। फेराई। अबे एक बात है, आप म्हारो कोई कांई बणाओ। हाँ। कियो मैं थारे साथे शादी करूं। करूं। कियो शादी करणा रे पहली शर्त है, 6 महीना मैं थारे साथे शादी करां को नहीं। अलग तो म्हारे महल लेणो। हाँ। 6 महीना रे मांय म्हारो राजकुमार मिल जावे, जण तो बीरे साथे जावां। जावां। नी मिले तो राजकुमार थारे साथे शादी कर लेवां। कियो शर्त है। हाँ। बैठो घोड़ा माथे। हाँ। बा घोड़ा माथे बैठ बी नगरी में जाती रेवी है। अबे हरी जी नगरी में गिवी तो अलग महल बणियोड़ो, अलग महल दे दियो। हाँ। और एक दासी दे दी। हाँ। अन आपरे 6 महीना रो कोल घाल दियो। कियो, कोल तो घाल दियो आप राजकुमार जी। हाँ। मने खाणा पीणा री सुविधा करो। एक म्हारे महीने रे महीने जवार री बोरी पुगाया जाजो। हाँ। मने नेम है, मैं जिनावरां ने चुगो देऊं। देऊं। ओ कियो सा कोई सोच कोनी, महीने रे महीने आपरे जवार री बोरी पुगाय देवां। शुरू कर दियो, आज चुगो नाके। अबे हरीश जी, बो पूगो जको मंछवारा हा। हाँ सा। बो मंछवारा देखने जातो रियो। ओ कियो रे, अबे नी तो घरां नी घाट रा। हाँ, दोन दिन के लिए कोनी। राजकुमारी जाती री, अब कांई ठा कठे ही गी। हाँ। घरे जावां तो काम रा कोनी। कोनी। लेन तो आयगा, पण अध बिचे न्याव डूब गी। डूब गई है। ए मंछवारा है, आरे खने आपां रे जावां। अबे हरीश जी के वे मंछवारा रे खने के वो काम मजूरी करे। करे है। अन आपरो पेट पाळे। हाँ। अन दो रोटी इने मिले। मिले। और कपड़ा लत्ता सब दे। हाँ। अबे वो मंछवारा केवे सा आपने मंछा पकड़ो, बाजार में बेचने जाओ। हाँ। अन ओ आपरो काम करे। राजकुमार वो काम करे। हाँ। अबे हरीश जी, बा राजकुमारी हमेशा जिनावरां ने चुगो देवे, बे जिनावर बठे के चुगो चुगने आवे। आवे। जिनावर आवे चुगो चुगने। अबे इयां करता करता एक दिन के एक तोता मैना। हाँ। बे के चुगो चुगने गया। गया। बे गया बठे। अन चुगो चुगावे बा। हाँ। फुलवंती नार। हाँ। बे फुलवंती नार चुगो चुगावे, हगळा बे चुगो चुगणिया जाता रिया। तोतो और मैना लारे बच गया। बे बठे बैठा। हाँ। बैठा न वा फुलवंती बोली, बोलो तोता मैना, कांई आज चुगो मिलियो कोनी, लारे घणा रिया? हाँ। कियो बाईजी, लारे कांई रिया, म्हे इयां ही लारे रे गिया। गिया। बाईजी, आप एक पाड़े कियां रेवो? हाँ। कोई मिनख ने देखां नी, आप दो ही रेवो। हाँ। कियो रे ए तोता ए मैना, रेवां कांई, म्हामें अबखी पड़ियोड़ी। पड़ी। बोलो बाईजी, अबखी? अबखी कांई, मने राजकुमार परणीजण लायो। लायो हो। म्हां नदी में तैरता तैरता दोनों ही न्याव ही जिकी वा अलग हुगी न म्हे दोनों ही फंट गिया। अबे नी तो मने राजकुमार रो पत्तो। हाँ। राजकुमार ने नी म्हारो पत्तो। दोनों ने कोनी। अबे जे कोई राजकुमार रो पत्तो लाग जावे तो म्हारो परण पूरो हो जावे। अबे मने 6 महीना बाद में जे वो राजकुमार नी आवे तो ई राजकुमार मने शादी करनी पड़ी। तोता मैना विचार करियो, कियो रे आपां ध्यान करां। कियो बाईजी, चिंता मती करो, म्हे कठी कठी खबर लगाय लेवां। कियो रे एक हंस है, वो म्हाणी मदद करी। करी। बी हंस मिल जावे तो हंस ने ही पूछ लेवां। हंसो ही मान लो थाणी मदद और करेला। हाँ। ए तोता मैना के बठूं पाछा आया। पाछा आया हरीश जी अठीनो। ए तोता मैना फिरता, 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 फिरता। अबे कुआ रे मांयने वो हंस। हाँ। बठे बे तोता मैना पाणी पीवणे ढूका। ढूका है। मांय बैठा ने देखियो ने कियो रे हंस मांय। हाँ, मांय बैठो। कियो मांय बैठा कांई, म्हारो हो दोस्त। हाँ। एन एक राजकुमारी, एन राजकुमार। हाँ। जिकणे वास्ते अग्नि लावणे गियोड़ो, जको म्हारा पंखुड़िया बळगी, जिण मैं कुआ में पड़ गियो। अब वे कुआ रे मांयने म्हारी पांख हावळी वी। हाँ। अब बांरो मने पत्तो को नी। अब मैं आग नी लेगो जिकणो पिछतावो। हाँ है। बांरो कांई ठा कीं बण गियो। तो रे हंसा, कठी बिचा की जगह छोड़िया? कियो मैं पहाड़ी रे माथे छोड़िया। छोड़िया है दोनों। पहाड़ी माथे छोड़िया पछे मने पत्तो को नी है। तो अबे कांई, आपां पत्तो लगावां। राजकुमारी रो तो पत्तो लाग गियो। राजकुमार रो पत्तो लगाय लेवां। तोता मैना जणा थां मदद करो। ए मदद करिया पछे थां मने केजो, जको मैं खट छोड़ देवां। क्योंकि थारूं तो बने लिजाईजे कोनी। हाँ। राजकुमार ने। हाँ। और मैं पहुंचाय देवां। ए तोता मैना हरीश जी, अबे पुनो राजकुमार रो पत्तो लागो है। पतो लगावे धीरे धीरे धीरे, वो मछुआरा खने के वो काम करे। हाँ। एक दिन अकेलो देखियो। देखियो। तोता मैना जान बठे बैठ गिया। तोता मैना बैठा, एन पूछताछ करी, आप कुण हो, कठा रा हो? हाँ। कियो हे तोता मैना, मैं हूँ जणे घणा ही घर घराणा रो हूँ। हाँ। राजकुमार हूँ। हाँ। मैं तोता मैना फुलवंती राजकुमारी ने परणीजन लाया। हाँ। एन एक हंसो म्हारी मदद करी। करी है। हंसो म्हाने ठेठ पहुंचाई दिया। एन पछे म्हे दोनों ही पाणी रे मांयने पिछड़ गिया। अबे मने राजकुमारी रो पतो कोनी कि राजकुमारी कठने है। हाँ, गिवी। ओ तोता मैनो कियो सा, राजकुमारी तो मैं बताय देवां। एन आप चिंता करो मती। ए हरीश जी, तोता मैना पाछी उड़ान भरी। एन बिने पाछो फुलवंती नार बा चुगो नाके बठे जाता रिया है। एन हरीश जी के 5.5 महीना हो गिया। आ कियो रे, अब तो राजकुमार आवे कोनी। एन 15 दिना बाद में इन राजकुमार रे साथे शादी करनी है। तोता मैना जान कियो, बाईजी सोच मती करो, एन मैं राजकुमार ने ढूंढ लियो। अरे बोलो तोता मैना की जगह? हाँ। कियो सा है तो अठूं दूर, खासा दूर है। हाँ है। एक मछुआरा कने मजूरी करे। करे। मंछिया पकड़े अन काम करे। हाँ। तो रे बोलो, थां कियां लावो, कियां मदद करो? कियो बो हंस है, आपने छोड़ दिया जको। हाँ। बो हंस आपरे अठे पहुंचाय दे। कियो रे 15 दिन रिया है, आई कद दिन कद पहुंचाई तू? हाँ। कियो सोच ही मत कर। हाँ। ए यूं विचार कर परान, ए तोता मैना पाछा हंस कने आया। हंस ने कियो रे राजकुमार रो पतो लगाय दियो। कियो जणे? कियो जणे कांई, राजकुमारी रे अबे आडा 15 दिन रिया। हाँ। 15 दिन रे मांयने बाने तू राजकुमार ने छोड़ देवे, जणे तो राजकुमारी ने राजकुमार मिल जावे। ओ हंसो कियो जणे मने चालो म्हारे सागे, मने तो ठा कोनी की जगह रेवे। हाँ। अबे तोता मैना आगे न लारे हंस बो पांखड़ियां हवळी हुई, अन उड़न जाता रिया है। उड़न रिया हरीश जी। अबे जान राजकुमार मिलिया। हाँ। हंसो कियो बोलो, के बोलां कांई? 5.5 महीना हुगा, 15 दिन आडा रिया। हाँ, 15 दिन है। अन अबे आप पहुंचाओ जकी बात करो। करो। अबे हरीश जी यां ले परान। अब वो हंस और बे तोता मैना। हाँ। आगे तोता मैना, लारे हंस माथे के वो राजकुमार बैठ, अन बठे राजा री नगरी में ले जान छोड़ दिया। महलां रे ऊपर। हाँ। महलां रे ऊपर छोड़ दिया अन बाईजी ने कियो, बाईजी का बैठो, नावणा जाणा बधावणा। हाँ। अन म्हारे पाछे पाछे म्हारे उठे चालो एकर, अन बो बठे घोड़ो है, अन मैं आपने पहुंचाय देवां। अब वाने राजकुमारी ने, अन राजकुमार ने बाण, अन हरीश जी बे हंसो असली रेवती जठे आ गया। आया न हंसली जको इंतजार करती। हाँ। कियो आपणो हंस ई गियो अन राजकुमारी करने जातो रियो। वा आया न देखिया न बड़ी राजी हुई, कियो आप? कियो मैं कांई, पांखड़ियां बळगी, मैं आणे वास्ते अग्नि लावणे गियो। हाँ। जको अग्नि हूं म्हारी पांखड़ियां बळ गिवी। अबे राजकुमार और राजकुमारी ने बहुत ही दोरा सोधिया। हाँ। अन दोरा मिलिया। मिलिया, हाँ, दोनों। अबे हरीश जी यां करे, अबे उन्हें आराम कियो, आज ठहरो। हाँ। अबे यां करता करता, अबे हरीश जी कियो, आज आप रात ठहरो। हाँ। अन मैं आपरी खातरी करां। हाँ। अन पाछा आप दोरा कड़ा मिलिया। मिलिया हो। अबे वा राजकुमारी फुलवंती, अन वो राजकुमार के भाई हंस कने ठहर गया। बहुत बढ़िया खातरी करी। हाँ। अन सुबह कियो, अब भाई हंस, मैं आपरो एहसान भूलूं कोनी। हाँ। अन जिंदगी में थां म्हारे एड़ो एहसान तो कोई करे को नी। कियो सा, आप म्हारे माथे एहसान करियो, म्हारा बच्चा बचाया। हाँ। जण मैं ही आपरो काम कर दियो। अबे मैं जावां, आप होरा रहजो। अबे दोनों फुलवंती राजकुमारी अन वो राजकुमार घोड़े माथे बैठ गया। अबे घोड़ो खड़ियो खड़ा, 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 खड़ा। हाँ। घोड़ो खड़ियो अन आपरी राजनगरी में पहुंच। हाँ। राजनगरी में पहुंचिया न इतला भी कियो वे छोटकिया राजकुमार आय गया है। अन भोजाई ने पतो पड़ियो, कियो देवर ने मेणो दियो। अन देवर तो मेणो देणा रे कारण फुलवंती राजकुमारी ने लेन आय गियो है। अबे आपणा देवर ने बंदावां। हाँ। कुंकू रो थाल लेवां अन बंदावां। हाँ। अबे हरीश जी यां कर अन बा भोजाई कुंकू रो थाळ ऊं बाने दोनां ने बंदान घर में लिया। घर में लेन वा भोजाई कियो, देवर जी, म्हारूं गलती हूगी। हाँ। एन म्हारी गलती माफ करजो। कियो, नहीं भोजाई, कोई बात नहीं, गलती होगी तो होगी, पण अबे देखो, ई हाथ रो पाणी पीवां जीवणा हाथूं। हाँ। आप कियो के म्हे जीवणा हाथूं थाने पाणी पावां को नी। डावा हाथूं थाने पाणी पावां। बोलो भोजाई, कीकर आपरी जबान राखी? हाँ। कियो, वाह देवर जी, वाह देवर जी, एड़ा देवर जी तो है को नी। और ईर जी भोजाई रा मेणा देणा रे कारणूं दुख पा एन वो राजकुमार फुलवंती राजकुमारी ने लेन आय गियो। अबे बठे राजपाट करिया दोनों भाई, ए दोनों भाई हिल मिल रेवे, भोजाई देवर रो लाड राखे। एन हरीश जी एड़ो के एक मेणो दियो, मैं आपने आ कहानी सुनाई। धन्यवाद सा कैलाश जी। तो आप लोगों ने आ बात केड़ी लागी? आप लोग इण बात ने लाइक करो, कमेंट करो और राव जी सरस्वती स्टूडियो ने एक बार जरूर सब्सक्राइब करो सा।